लक्ष्मण बापू की। खूप काही विषय सुंदर वेगे छ। वेगे, वेगे। खूप काही विषय सुंदर वेगे छ। जेर तेर परीच कुल के मेले छ संत, कुल प्रमाण शुद्धि, जल प्रमाण मछली। हा। जिसको जैसे गुरु मिला वैसी उसकी बुद्धि। जेन जसो जसो गुरुरो प्रमाण छ, हा, हा। ओन वसो वसो बुद्धिरो दोष छ। हा। कोनी काई? हा। पण हमारा विषय र। हा। स्वादी सदा स्वादेती न्यारो मारो जीवा रे। विचार करा देखा पुरो। काई क्यों मा? हा। स्वादी सदा स्वाद, स्वादी सदा स्वादेती न्यारो मारो जीवा रे। विचार करा देखा पुरो। विचार करा देखा पुरो। हा। आखी आपणी आखीन देख। आखीन देख। हा। वो आखीन आखी कुण देख? आखी आखीन कु देख? सोपा विषय छ। हा। पदम महाराजेर बी वात छेनी, कबीरदासेर वात समजेन क्यो जको। हा। अब बोलेन जर लागे तो बस आपण एवढी संगीताबाईर भजन बोल रे छा, नाच रे छा। हा व। केरो? हा। बाई मारो वडगो पदर ये। हा। ही संगीता नाच मेली छ। हाव ने। युट्यूब एम। हा। अबस तर मोबाईल एम 2 मिनिटेम खोलो, 2 मिनिटेम निकळ जाय। हा व। पण एवढी कबीरदास के मेलो छा। हा। सांझ पड़ी दिन ढल गया, बाघिन घेरी गाय। वा, वा, गाय बिचारी ना मरी। हा। बाघिन भुकी न जाय। हा व। महाराज। हा। विषय विषयाचा होय गोडू गोड, परमार्थ लागे कडू। हा व। तम के लागे वासना रूपी गावडी मरी कोनी। हा। ही चूक छ। वा, वा, वा। ही चूक छ। हा। वासना रूपी गावडी जो छ, मन मरे, माया मरे, मर मर गए शरीर। हा। वासना तृष्णा कभी न मर गए। वा रे वा, कह गए दास कबीर। वासना हा। आणि तृष्णा हा। ये मरेनी कच। वा, वा, वा। पण एवढी कबीरदास ऊ कोनी क्यो। हा। कबीरदास काई केरो छ? हा। कि भा गावडी मरी कोनी। हा वा। ही पाच तत्वेरी गावडी। वा, वा, वा। जीव रूपी गावडी। हा। ही मरी कोनी। हा वा। आणि बाघिन भुकी न जाय, मृत्यू रूपी काळजो भुको कोनी जारो छ। हा वा, जाय। बस ये माई तो पाच तत्व मर जारे छ, छठवा तो जीव छ, उचलणारो छ। हा। पछ ये तर रेरो छ काई? हा वा। आपलो वो विषय र। वा रे वा। आणि मग क्यो तमेन हा। की ये माई शिकारिया कुण? हा। आणि शिकार केर कीदो? वा रे वा। तम के लागे काळ। हा। वो काळ निरंजन लान मेल दिने। हा। शिकार्या केर छ? हा। शिकार्या कुण छ? हा। वरच हो। हा। तम आवो रे कानुडा मारे घर तम। वा, वा, वा। कानुडा मारे। बरोबर? हा। महाराज के लागे। हा। रामायणेर वात के। हा बा। रामायणेर वात के। हा। कि भा काय बापू? रामायणेर वात के। हा। पण एवढी संत के मेले छ, अर्थ लोपले पुराणी, नाश केले शब्द ज्ञानी। अब रामायण छ चार प्रकारेरो। हा बा। लख्याळे मनक्या छ चार। हा। तुलसीदास अलग। जे चारी प्रकार के मेले छ संत, काई के मेले छ, वेदन में तो भेद है, हम वेदन के माही। वा रे वा। जाको हम जानत नहीं, वेद जानत। हा, जो वेदन जानत नहीं, हम जानत है कच। वा, वा, वा। एक जको तुलसीदास रामायण कच। हा। कि भा। हा। खरी सीता गी कोनी। हा वा। दुसरं कच सीता गी। हा। पण आपण जको ज्योतिष्य कन काही विचाराचा। हा वा। भविष्य विचाराचा का इतिहास विचाराचा? भविष्य। काय विचाराचा? भविष्य। भविष्य विचाराचा। हा। पण ज्योतिषन आपण करे इतिहास विचारे काय? हो रे। पण इतिहास काई छ? हा। इतिहास फक्त पुराव छ। वा रे वा। इतिहास पुराव छ। पुराव छ। पण तमेन वो माई सार्थ काई करणू पडच। हा बा। भविष्य काळेर वात काई करणू पडच। हा। ए बामण बळिया घाल दिने घोळ रे, बना बापेरो बना तेरा। ए बामण बळिया घाल दिने घोळ रे, बना बापेरो रे बाबा रे। हो, हो, हो। गोरमाटी समाजेर इतिहास। हा। आजे तोडी आपणे गोरमाटीन मालम छे। हाव। आजे तोडी। हा। एवढी कच शास्त्र लगाव। हाव। यम काई के मेलेच, रावणेन पापी कोच आपण, रावणेन पापी कापी कोचून आपण कत कमी छो। हा। छ इतिहास। हाव। इतिहास कसे वासू छ? हा। इतिहास फक्त देखे वासू छ। हाव। और तमेर अनुकरण करे वासू छ। हा। अरे वाचे वासू छ। और जीवनेम उतारे वासू छ। आजे तोडी आपण कतराक इतिहास जीवनेम उतारा छा? कतराक उतारे? कतराक राम बणगे? कतराक लक्ष्मण बणगे? रावण बणगे सारी ती जास्त। हा। महाभारतेर कथा का छ? हा बा। आज जको महाभारतेर कथा का छ, वोज नारीन जको श्रीकृष्ण भगवान जको, हा, वस्त्र पुराय करन कच। हा बा। आज कतरीक नारी जको, हा, बिना वस्त्रेर जको हाई वेरी छ। हा बा। आपण फक्त मातेम घोळ घालन निसतं टाइम पास करते विक्रे छा। वर असं काही भजन पूजन रच काही? हा, हा। भजन पूजन व्यर्थ वेगळं छ। हा। ए बामण बळिया घाल दिने घोळ। ए बामण बळिया घाल दिने घोळ। ए गोबरे माई गोरख वियो। हा, हा। ए माते माई दी मच्छिंदो। हा, हा। ए इतिहासेरो कोनी लखे किते रो धंदो। हा, हा। ए बामण बळिया लागे दिने घोळ रे, बाबा बेरा रे बाबा रे। ए बामण बळिया घाल दिने घोळ रे, बाबा बेरा रे बाबा रे। हो, हो, हो। आज जको रामायण वाचेन जको, हा, 5000 वर्षे वेगे बापू। हाव। 5000 वर्षे वेगे। हा। काय गो? हा। कधी बापू? म काई केरो छु, वर पर वच वातेम देरो छु तमेन। अरे वच वातेम देरो छु। म काई केरो छु, वच वातेम देरो छु तमेन आंगेर वात। पण तमेन निसतं वरलार उत्तर लागच काई? तमेन वरलार उत्तर लागच काई? म वच उत्तरे पारो छु। પછી शब्द बोलरो छु, म काई बोलरो छु? अरे काई बोलरो छु भिया, बामण बळिया घाल दिने घोळ रे, बना बापेर बना नाके बाळ। उजे पोती वाचरो छु, विरुद्ध भाषा छ। अरे काई भिया। हा, थांबलो भिया थोडसे। ए बामण बळिया घाल दिने घोळ रे। ए बामण बळिया घाल दिने घोळ रे। ए गोबरे माई गोरख वियो। हा, हा। ए माजरे माई मच्छिंदे। हा, हा। ए विद्यासेरो कोनी लागो वेनुर वेगे धंदे। हा, हा, हा। ए बामण बळिया। ए बामण बळिया घाल दिने। हा। हा। हा बा। हा। हा बा। हा। हा, को वलून मालम। नाम छेनी पतो छेनी कोण केरो ठिकाणे। अरे हॅलो, अरे जसे सांदा पकडो वर पूछ्या आपण घडीभर तू दम मारो रे। अरे ई ओपर फेक रे, तू एपर फेकन जायचो तो एकमेक करी रे। एवढी अबे नाही। इगल मारा तू आती तू। वरवासू, बामण बनिया घाल दिने घोळ रे। बना जो इतिहास, इतिहासेरो जको कांदा बणा नाके। कांदा बणा नाके। अन कांदा बणायेर बाद म। हा। कांदा बणायेर बाद म आपणे जको लोक काई फेकेच ईच समाजेमाई कुडबुद्धी। समाजेमाई कुडबुद्धी कुकरन छ? हा बे। मेरी मुर्गी का एक ही टांग। हा। मेरी मुर्गी का एक ही टांग। एक काई मनख्या किदो कुकडो पाळो। हा। कुकडो पाळो। हा बे। अन वो कुकडेन जको दी टांग र। हा। मार खरो कुकी चाय। हा। ये वातेप केरो छु। हा बे। तू लारे टाइमेन जको डिस्टर्ब किदो तो भाऊ। हा। लारे टाइमेन। मन ध्यान रच। हा बे। भजन्या काही परिपूर्ण छेनी। हा। भजन्या काही परिपूर्ण छेनी। हा बे। वरसु संत काही केमेलेच। हा। अरे जाणजो, जाणजो, पच वात मानजो। वा, ही वात सेवालाल बापू क्यो। हा। रामायणेमाई जर वात आपण जाणे कतराकन, छाणे कतराकन, पच माने कतराक। हा। निस्त इतिहास लगाव, इतिहास लगाव। हा। इतिहास लगाव। हा। ए बामण बनिया घाल। ए बामण बनिया घाल। ए धर्मे धर्मेरी लगाए लढाई। ए वा वा वा। ए माल मनी थान देख मंदिरे माई। बोल, बोल, बोल। ए गाल गाल दे माल लगा दिने कबरे। ए बामण बनिया घाल। हो, हो, हो। हेच धर्म ग्रंथे माई, हा। धर्मे माई जको तमेन गुता दिने। हा बा। देव धर्मेम तमेन गुता दिने। हा। गाथा वाचो, पुत्ती वाचो, एम तमेन गुता दिने। हा बा। तमारो हित बाजू काढन मेल दिने। हा। जाणजो, छाणजो, गोरमाटी हो। हा बा। तमार हित काई छ। हा। ये धर्मेम गुता दिने। हा बा। ए बाप विठू सावो। आहा। ए याडी रामे सावो। आहा। बेटा केरो पंढरी ना साई रे। याडी बापे सवाई देव छेई रा। याडी बापे सवाई देव छेई रे। हो, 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 हो। आप जको घरे माई तीन पंथ निकळ गे। हा बा। एक छ रामेसाव। हा। एक छ सेवा भायासाव। हा बा। बेटा छोरा कच की मार सेवालाल मोठो। हा। एक कच मार जको राम मोठो। एक कच पंढरपूर। एक कच पंढरपूर। हा। काई? हा। पंढरपूर। ई धर्मशास्त्र लढाई केरे छोरी? हा। ई वात एम गुता कीच। हा बा। ए राम विठू सावो। हा, हा। ए बाप विठू सावो। बेटा केरो पंढरी ना साई रे। याडी बापे सवाई देव छेई रा। याडी बापे सवाई देव छेई रे। ए याडी बाप छोड दिने भजन काकाना। वा, वा। याडी बाप छोड दिने चा। ए दुसरे ना केरे वेरे गुलामा। वा, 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 ए। वेरे, वेरे कोया जो न साई रे। याडी बापे सवाई देव छेई रा। याडी बापे सवाई देव छेई रे। ए याडी विठू सावो। ए बाप रामे सावो। बेटा केरो पंढरी ना। याडी बापे सवाई देव छेई रा। याडी बापे सवाई देव छेई रे। हो, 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 हो। हा। अर्थ लोपले पुराणी, नाश केले शब्द ज्ञानी। हा बा। विषय क्यों मला रा? हा। पण जेर तेर माते माईर जे भेजो छ, हा। ऊ बेट मेलो छ, ऊ काही निकळे वाळो। हा बा। अध्यात्म ज्ञान आणि शास्त्रीय ज्ञान। सवार शाळाम जाय। शास्त्रीय ज्ञान आणि अध्यात्म ज्ञान हे दोईर जर जोड व्हे तो हे। न तर मेरी मुर्गी का टांग करन कोनी चाल। मेरी मुर्गी का टांग येतच कोनी। हा। शास्त्र ज्ञान आणि अध्यात्म ज्ञान येनूर दोई जोड जर भेतो विय, तो तमार जीवन परिपूर्ण छ। वा, वा, वा। निस्तं राम राम कृष्ण कृष्ण आणि हनुमान हनुमान केतेन आपणो जीवन उद्धार वेनी। हनु करेती साठास तो। पढ पढ पंडित कहे रे झूठा, स्वाद कहे, हा, मीठा। मुख मुठा। म्हणजे विषय सांगतो तो वो विषय सोडतानी, हा बा, ये दुसरे विषय लटक गेच। वा, वा, वा। कोनी काई? वरसु आपण पहिलेच के दिने छा की येत जो फक्त पाच तत्व जो रच, तो एक ठिकाणी रच आणि येनून जर पंढरी आणि जे बाकी वात जे शास्त्र चालरीच, हे शास्त्र माध्यमेती जर चालरो हे, तो शास्त्र माईती फक्त ओन अध्यात्म तोड सकच। हा। आणि अध्यात्म तोडेर भाषा जर केरे छा हम। हा। भाषा केरे छा। वरसु मार भजन रूपी सेवा ये याडीन आपण येत अर्पण करतानी, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतानी येत थांबूचू। हा। आणि आयवाळो महाराज।